शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। पावन धरधाम सेवैया के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना है। नी आए ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास ला का कथे जी? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे अउ ऊंचे माला जाप करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज दिन अउ रात माला जाप करत हे। सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। तुम पुनि राम, राम दिन राती। तुम पुनि राम, राम दिन राती। सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो पार्वती मैया नावा नावा बर बिहाव करके लाने शंकर जी महाराज। अब आंखी मूंद के बइठ गे दादा, एक दिन दू दिन थोरे हो, 10 साल बीत गे भजन करते हुए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी सही आज तक कोई बैरागी नहीं होय, अउ गिरस्थ म कदम राख दिस ना, त आज तक ओकर संग कोई गिरस्ती पैदा नहीं ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो माला जाप करे लग गे शंकर जी महाराज, पार्वती बड़ा दुख हो गे, हमला बर बिहाव करके लाने हे दई, ने हुके न भूके हमर संग गोठियाएच नहीं, अउ प्रेमे नहीं करत काबर गोठिया, शादी बर बिहाव करे ये। त यहू कसम खा के आहे महाराज, जब तक ते आँख नहीं खोलबे, त महूँ जाबे नहीं करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ल बिदा करे माता मन ना, शादी होय त सिखो के भेजे, देख बेटी, हाँ, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताबे बेटी। हाँ, भाग के मत आबे, हमर लाज ल राख लेबे कहे। कइसे? पहिली सिखो के भेजे, आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखोई अलग हो गे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात। हमन तोर पापा सन आबो कथे, त बेटी जीवन ल बनात हस के बिगाड़त हस? बेटी ल अच्छा शिक्षा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कसम खाय हे भोलेनाथ, जब तक ते आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करंव। ये एक दिन, दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा भजन करत शंकर जी ला। अजी 10 बरसा, 10 बरसा, अउ बीते यही भांति। बीते यही भांति रे। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना। गाय लागही का? भंडारा म भात तो खाए हो का वो? अबे ताली बजाव, एला उलाव, त चुप्पे। हमला का करना हे दई, आहे तेकर गरज परे हे कइसे। भजन तो सबो ल करबो कहि कतका बड़ा आयोजन होय का? हमन तो असकटा गेन बोलत बोलत। कइसे? हाँ, अब तुही मन आए हो, दई हो, तो सबो ल भजन करना हे। चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा, मन आनंद हो जा। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा, अइसे। गोड़ हाथ लमाए ते डहर भजबे, त ऊपर डहर भजबे। हमला स्वर्ग जाना हे रे भाई। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोज शिव जी के आराधना करत हे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? एक दिन, दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे अउ रोज पूजा करे ल जाय शंकर जी के। हाँ, त दू ठन चीज देख डारिस ओ का? हाँ, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, आई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पार्वती रोज शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ शिव जी के रोज पूजा करे ल गिस ना। हाँ, त दू ठन चीज देख डारिस हो। का? एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे भाई, संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहतिस ते धतूरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शादी करके नारी नाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला तरवा म दूसरा माईलोगन चघ गे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी कथा सुने ला आए हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माईलोगन ले स्कूटी म घुमही। अभी कइसे सीट ले कर दे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेगत हंव, तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुखई ल बइठार? अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुने बर आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, ये कोन हे? जटा म बइठे हे। अब एकर भाग बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई यहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कब आँखी उघारे तेला पूछंव। ये अउ रोज पूजा करत हे, शिव जी के इंतजार करत हे। एक दिन शिव जी तपस्या टूट गे दादा, अउ तपस्या ल जागिस ना, तब पार्वती कहे लगे भोलेनाथ, कइसे? मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे का संशय पार्वती? ये कोन हे जटा म बइठे हे ते ह? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करके नाने। यहाँ झगरा म तैयार होगे दादा। शंकर जी कथे तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वहाँ तेला बता। शिव जी कहे लगे त तिही पूछ ले न भाई कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहय दादा, घुसिया गे पार्वती। कस ओ बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते बोल? अइसे किहिस नी, त जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, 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 शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। तो जटा म बइठे ते कोन हे दादा? ये मोबाइल बंद कर दे का? ओए, बंद कर मोबाइल। अभी कथा सुने ला आए हो का? ओकरे बर दाई मन मोबाइल लेके दे हे तुमन ला। ध्यान एती रखो बेटे, अभी मोबाइल वोबाइल बंद करना हे नी। ते ओला देखबे तब एकर का सुनबे बता। आए हो ते जगह के उपयोग करव, ध्यान एती राखव। मैं बोलइया हूँ, मैं बता देत हूँ, गलती होही तेला मैं छोड़बे नहीं करंव। प्रेम से बोल दुर्गा, वो दे, वहू अउ चपकत हे, वो कहात हूँ तब ले। स्विच ऑफ कर दे। घर के मन तो जानत हे का कथा सुने ला आए कहिके, है ना? हाँ। एती नहीं देखो, गोबर चोटी हो। सब तमाशा, ध्यान कथा में राखव, एती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा बात हे त बता दे, मैं कथा सुनत गा, है नहीं, मैं कथा सुनहूँ तब आहूँ कहि बंद कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे टमड़त रहिबे त काला कथा सुनबे दा। ध्यान कथा में राखव, आजकल उही में दुनिया बोहा गे ददा, है नहीं, जीवन ला खराब मत करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सुंदर पार्वती मैया कथे, महाराज, ये कोन हे तेह बता, तिही पूछ लेन भाई, ते कोन अस तेला बता। तब तो जटा म बइठे ते कोन हे? जगत पावनी गंगा। पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा। घुसिया के पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठान के, मैं चोला चैलेंज देथों गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नान नान बात हे। पार्वती कथे गंगा फोकट के चैलेंज झन कर। हाव, हाव किहिस गा। अब दोनों झन में झगरा होइस ना, शंकर जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। दू झन माईलोगन झगरा होही तेकर छोकरा रबे। कइसे? शंकर जी कथे हटा न पार्वती, तोरे सेती तो हे। मुड़ी म चढ़ाते नहीं न झगरा होतिस नहीं। एक ठन संशय अउ हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमन बेइज्जती कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जानना चाहती पार्वती, कहि जानबो कहिके पूछत हन महाराज। त काकर मुड़ी तेला बता। शिव जी कथे त सुन, न त कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है, अब बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मिहीच मरथों। कहे लगे पार्वती, ये तोरे मुड़ी के माला हे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों महाराज। अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहते हैं, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे, एकर सेती मोर मरना नी होय। कहे लगे प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अब प्रेम नी करत त मोला मरही बना दे, प्रेम करते त महू ला अमर बना देते। शिव जी कहते, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब तो मोला अमर बना दे प्रभु। तब रामचरित मानस ल रखे, पार्वती बोले हे ता, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, अब तो मोला अमर बना दे महाराज। तब रामचरित मानस ला शंकर जी रखे पार्वती करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रचि महेश निज मानस राखा, एला हृदय में रचना करके राखे रहिसे, ते रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? कोन दिस हे कथों रामचरित मानस ला? रमेशरी हे। मार गारी खावा होगा। पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अउ शिव जी नहीं बोलतिस त हमन कहाँ ले पातेन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चिंताराम पटेल 100 रुपया, पवन पटेल 100 रुपया, राजा सेवैया वालों की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होय। अब बोहनी होत हे। अउ वही धीरे धीरे दागा, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। तब रामचरित मानस ल शंकर जी पार्वती कर रखे। एक ठन अउ संशय हे महाराज, ते आंखी कान मूंद के बइठ गे, 10-10 साल बीत गे, हमला नावा नेवा नी नाने रे। कइसे? अउ तोला ठंडा लागे, ना घाम लागे, ना प्यास लागे, ते बर रुख के खाल्हे म समय बिता दे। हम नारी जात 10-10 साल हम कइसे समय बिताएन, तेल हम जानन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी गिरे त वो खोर म जान, हे नी, उहाँ चूहे त वो खोर म जान, सलसल पलपल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंग रंग के इहाँ दुख ला हम भोगे हन, त एक ठन तो कम से कम रंधनी खोली ल बना देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगी बुगी बारे बर तमाशा हो जथे। हम 10-10 साल ले कइसे समय बिताएन तेल हम जानबो प्रभु। एक ठन तो कम से कम देखो, माता मन लक्ष्मी हो, अपन अपन घर घर, हे नी? हाँ, घर कुरिया नी रही, बिल्कुल ओमन व्यवस्था करही, अउ नी त एको ठन तो छपरी ल उतार देहो रांधे गढ़े बर। माता मन बनाए बर, हाँ, वो घर में बिहाव हो पाथे। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो तुमन, हरो नी? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। कइसे? हाँ, शादी हो काथे त कलश नी राखथे वो, नावा नेवा नी नाथे त। कइसे? ले बेटी ला उंडा दे के जीवन में के घांव शादी हो काबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो तो उंडा डरे के घर ला उंडही हो। बना काथे ते नी उंडाय। नहीं नी। नावा नेवा नीन के बात हे, हित कलश राखे रहे। ले बेटी उंडा दे। जीवन में के घांव शादी हो काबे ता, खंडहर हे तेल महल बना, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, तोर सास ह कहे, जब ले हमर बहू आहे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत हे, अब्बड़ सुंदर रांधथे। ता मैं कटोरी चांट देथों कहे। अतका नी किही त कोनो मतलब हे? कइसे? दई ददा ल छोड़ के आए, भाई बंद ल छोड़ के आए, गांव भर के नाता रिश्ता ल तोड़ के आए, अउ जे घर में शादी हो के आए, वो घर में तो नाम नी चली त कोनो मतलब हे का? कइसे? एल बता दे लाल लुगरा वाली। ओती सुन बहिनी, तोरे बात म बतात हे। अंते मत देखो, ये धाला देखाव। आहा, तिल। अब कथा एती चलत हे ता। उधार हे। कीर्तन वाला हे। ये धाला देखते रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान एती राखाव, अंते नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे त देवी बनाव, लक्ष्मी बनाव, लक्ष्मी। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। हरो नी? कई झन सोच में पर गे, "अई मैं लक्ष्मी धुन अउ कहीं आंव दाई?" ता, हव, वो सोचत हे, "मैं लक्ष्मी धुन का?" ता, कई झन लक्ष्मी तोरेगा, कई झन तो चोट्टी हे। अब हमर गांव के मन, तुमन ल कहां दाई हो? हव, कई झन चोट्टी हे, घर वाला फुरपेंट ल हेर के टांगी ते 500 गायब। कहाँ हे मैं 500 रे कथा मन नी जाना, लंदरा फंदरा। अब वही लंदर फंदर करे। त लक्ष्मी चोराथे वो। लक्ष्मी बनबे त चोराबे का, कथों कर काम तो देना हे दादा। कइसे? अउ हेरथस पति के जेब से, त सबो पइसा ले ले ओकर आघू म कहीं, कहीं का, ले अउ कमा लेबे ला राखत, राखे बर तो तोला ना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे चुप 5500 सेविंग करबे ता, वो लक्ष्मी नी बने दादा, वो चोट्टी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लक्ष्मी बनो, 2 पइसा बर हाथ ल खराब मत करा। ता काकरो चीज ल धर ले कहीं पागे ता। कइसे? हम पाए हन, थोरे बतात रहबो। त वो हाथ ह खराब हो गे। कइसे? हाँ, पर धन पाथर जानिए, पर तिरिया मात समान। पर के तिरिया माता के बरोबर हे अउ पर के धन ह पथरा के बरोबर हे। हमर में किस्मत में रही, तेमे हमन जीबो खाबो। दूसरा के धन ल चोराबे त अउ दरिद्री आथे, वो तोरो धन ह खराब होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भर 50,000 पा गे त राख ले, 1 लाख रुपया घाटा हो जाही त बनही? त घाटा च मत करवान भाई, काबर दूसरा के धन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नियत ला साफ रखा। अउ जेकर आत्मा, मन, मस्तिष्क बने हे ना, आत्मा में शांति, संतोष हे, त समझ जाओ ओकर घर लक्ष्मी नारायण के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में शांति रखा। त अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंकित पटेल 200 रुपये द्रव्य दान अउ पुरुषोत्तम ठाकुर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन गिरस्ती में सुमति बना के रखो, पति अउ पत्नी में सुमति रहय, परिवार में सुमति रहय, तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे नी? तो सुमति बना के रखना हे। हाँ, ये केरा लेके निटार देते करना नहीं था। आ घूम रथे त मोर मन ह उच में चल देथे। ता कथा बोलबे त केरा ल देख देख के लगे। हाँ। ले तेल हावे अभी, बाद में डाल। हाँ, ले कनी डाल। ले तुमन दिया ल देखत रहो, हैं? आ घूम रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुटू साग खवाए हे मैं नी मन। फुटू रंधवाए रही, महाराज मन आत हे कही। अउ खाए बर खा दे, फेर वो परी सही ही कि नहीं सही ही ते देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो परिवार में सुमति बना के रखो। कइसे? त कहाँ पाबे बड़ गड़बड़। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो हो, कथे, "ते मरत रह, तोर तमाशा में नहीं रहा। हमन खेत खार जाबो, इहाँ रज रज पानी गिरत हे।" या कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रबे, ती दिन पी कही। त गड़बड़ हो गे ना। आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूं, अब जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे, ओतकी जुवार वहाँ भट्ठी में परे रही अजरहा। त तोर करवा चौथ के दिया बरत हे, बुझात हे, बता। त सुमति ल बनाओ। हाँ, जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो सुमति ल बना के रखना हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात। रामदयाल भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो सुंदर पार्वती मैया कथे, एक ठन तो रंधनी खोली ल बना दे प्रभु। शिव जी कहे लगे, पार्वती, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये बर रुख के खाल्हे म ते बने हो। हव, हे नी? ये गृहस्थ जीवन में घर कुरिया बड़ा कंझट। हमन बर रुख के खाल्हे म हन तिही बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ए दे, अउ उसने किहिस ना, तब तो कहे लगे, एक ठन तो रंधनी खोली बना दे महाराज। है नी, आगी बुगी बारत नी बने, रांधत गढ़त नी बने, एक ठन तो बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो वीरभद्र ल कहे लगे भोलेनाथ, कथे, वीरभद्र, कथे, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे महल बनाए के लइक? वीरभद्र कथे, मृत्यु लोक के नी बना, काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी ल जीत देथे एक दिन। त कहाँ ल बलाबो? कथे, देवलोक, विश्वकर्मा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तूरा चले आना। तूरा चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये बात हे। तब वीरभद्रा कहे लगे, विश्वकर्मा ल बलाते महाराज। तो विश्वकर्मा ल बलाए लगे, है नी? विश्वकर्मा प्रकट होगे अउ शिव जी प्रणाम करे लगे, प्रणाम देव। कहे लगे, जा पार्वती, हाँ, याद करे, का बनवाही बना देबे रे भाई, कथे आदि शक्ति कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो विश्वकर्मा चले लगे पार्वती मैया करा, प्रणाम माता जी। आय, आय, आय विश्वकर्मा। कइसे? अब देखा कहत बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, ये बर रुख के खाल्हे म समय बितइया। ता एक ठन तो रंधनी खोली बना देते गा। अइसे किहिस नी, विश्वकर्मा कथे, भगवान, ये जगत के माता हे, अब महल बनवाव, का के महल बनाव? विश्वकर्मा सोचत, ईंटा के बनाव धुन पथरा के, ईंटा के बनाव धुन पथरा के, माटी के बनाव धुन चूना के, माटी के बनाव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दूं ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। विश्वकर्मा सोचे लगे, ईंटा के बनाव, पथरा के बनाव, त सोने सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, स्वर्ण भवन ददा हाथ अइसे करिस विश्वकर्मा, एक दो त्री, 50 डुमरी कही, कइसे? एती ल देखना होता समाज में। अंते ल देखथस ये दे। अब इहाँ ल फोकस निकले लग। देवता मन अइसे करथे, त इहाँ ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब हाथ अइसे करिस त महल बने लग गे ददा। रंधनी खोली, गैस सिलेंडर विलेंडर फिटिंग। पार्वती कथे, दे दाई बन गे। आई। त इचे च सुतबो परबो थोरे बेटा, एको ठन बेडरूम बना देते त तो। अब ले भाई, महल बना दिस गा बेडरूम भगवान शिव, है नी? शिव जी अउ पार्वती बर। त दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका हे ते मन कामे रही। उंकर बर बनाइस। शिवरात्रि बर भूत परेत बना रथे बेटा, रुख राई में झूलत रथे, उंकर बर हाल बना दे सुतही। देवता मन आथे तेकर बर कुर्सी वाला बना। देख, ये तृष्णा बढ़त हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, बढ़ते जात हे, बनवात हे। नंदी बर तरी म कॉलम वाला कोठा बना दे, अउ ये सांप डेरू मन, दोकहा मन तरी म रथे, तेकर ऊपर में चघे रहे, उकर बर भिंभोरा वाला छत बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अइसने बूता हे दादा, सबके ख्याल रखत हे, काबर माता, हाँ, माता हे ना, जगत के माता हे। त मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बे काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। त कइसे बने? एला ताली बजाव, एला उलाव। बोले लागे हाथ ऊपर जोरदार। अउ जे हाथ ला नहीं टांगे ते भक ले दे ओला। जाऊ खा के आबे कही। अउ पच गिस होही। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। अउ जे हाथ ला नहीं टांगही तेला खड़े कर। ओला इनाम देबो। अउ अतका झन में तिही छक करगा त कइसे करबो? सब भजन करे बर आहन का? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। त मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। वो घोड़ा के तरी में ते नी भजत हे का? उदे वीर नारायण कर हावे ते हे। अउ भज दादा वो अलकरहा हे, वो घोड़ा में बइठे ते। वो हाँ अंग्रेज मन ला फटकार दिस ते हमर तुम्हर का ठिकाना हे। जे भजन नी करी तेला फटकार दिस। त ओकर नामे वीर नारायण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वीर रथे ते मन गलत ला सहबे नी करे, त अंग्रेज मन ला खेदे। अउ उही मन रही तब तो हमन आजादी से भजन कीर्तन करत हन। अंग्रेज रतिस त कहाँ वो इसने होतिस का कीर्तन वीर्तन? हे नी, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए भाई। ताली बजा के झूम भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। काकरो घर वाला के नाम रामलाल हे वो? भजो दाई हो, सब ला ताली बजाना हे। अब तुही मन भजो ते में, हे नी, पावर हे, सबो झन मिलजुल के भजन करबो, त तो तरबो रे भाई। हमन तो ठेका छे बोले के, सब ला ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम, राम। हरे रामा